तो भाई लोग स्वागत बा तोहनी के एक और कड़कता धड़कता वीडियो में। तो खेसारी लाल यादव के एक और गाना आइल बा आम भइल छोट। लेकिन यह छोट ना मोट लौकत बा और लटक भी गइल बा। चूतिया बनाया तुमको। का खेसारी भैया तू हमनी के पागल बनावता रहो। तो सबसे पहले तोहनी लोगन के ई बता दी कि ऐसन फोटो ऐसे लगावल गइल बा से हमनी के पास सबसे पहले गाना आई तो हमनी के ई लटकल आम देख के ई गाना पर दाब के सुन लेवल जाई। का खेसारी भैया सही कहतानी नु। चलो कोनो बात नहीं कि हमनी के सामने आइए गइल बाटे तो देखिए लेवल जाओ। वीडियो शुरू होते ही नीलम भौजी पेट और दोनों आम दिखा के स्वागत करतारी। लेकिन ई का खेसारी भैया ठेला पर बैठ के ठेलवावता रे। जा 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 गलती बोला गइल धक्का मारवावता। ई तो गलत बात बा। माने ई भौजी आम बेचे गइल बारी कि ऐठे गइल बारी। लेकिन एक मिनट खेसारी भैया ई कौन आम पकड़त बारे हो। अरे खेसारी भैया आम तो नीचे ठेला पर रखल बा तू तो दोसर आम पकड़त बारा हो मर दे। लागत अब खेसारी भैया से बर्दाश्त नहीं के होत। बाकी आज के वीडियो में बस इतना ही। तो चैनल पर नया 12 लोग तो सब्सक्राइब कर लो लोग काहे कि दोसर वीडियो जल्दी आवे वाला बा।